का हो पलटू चाह इतना घाम में छीलो तारो ताव ना तोरो छील दिया ए मर्दे नीचे उतरो एगो जरूरी बात बतुआ के बा। अब बोल मुतन बोल का कहत रहे। बेटा के शादी करबो 20,000 रुपया एगो चांदी के सिकरी या बड़का साइकिल दिवा देबो। देख मुतन तोहरा नजर में अगर कोनो खराब लड़की होके ना तो बताइए, हमारा नीमन लड़की ना नीमन पैसा चाहिए। हाँ ठीक बा मिल जाई, तोरा के 20,000 के जगह 50,000 दिवा दे, लेकिन लड़की तो न्याक से कोनो ही बा। चली खूब चली, कोनो हमारा रखे के बा हमारा बेटवा के बुलाओ बुलाओ बिहान बुलाओ बुलाओ। अच्छा अच्छा ठीक बा बिहान बुला देबो तनी। बुलाओ साला लाल ठीक है के हाँ दबा दबा के मार, दबा के पूरा साफ कर, चमका दे साले के। चाचा हो हाँ शादी के दिन गए उतर यहाँ बिहान उतर लिया, इतना बड़का प्लेट लेके चल चटा कहीं के सब कर। हेलो हेलो पापा प्रणाम। हाँ खुश रह। पापा नौकरी लाग गेल कथी में? सरकारी स्कूल के चपरासी में। ओए हेलो लौकत हो बेटा के बियाह में मिलल ह, नाम पढ़ ले वाटसन। बा कोनो के गांव में ऐसा गाड़ी मिलल, सरकारी नौकरी भेला बेटा के वैसे मिलल है। हाई देख ले सेव वाला मोबाइल। का हो पलटू चाचा तुझे बारा का हो ना हम दोसर कोनो बनी है ना। कथी करत रहे? साफ करता नहीं साफ करने की जरूरत है तो बना साला गरीब करे। सब पुरान घर में बा, अंदर देखा था पूरा टीना के घर बनल बा। जी मुतन बाबूजी बैठी ये बानी लड़का के बाबूजी। अच्छा अच्छा समझी साहब प्रणाम। का हो पलटू चा प्रणाम करत हो, ध्यान कहाँ आवत तोहर? प्रणाम समझी साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम। का बात बा कह जाओ। कुटुम हवा लोग बेटा के तोरा। जी ओ तो रउआ लोगन के पता ही होई कि मांग कितना बा। जी जी बिल्कुल मालूम बा, मुतन बाबू बतैले रहन 50,000 रुपया एगो बड़का साइकिल सीट उट लगवा के। 50,000 5 लाख रुपया एगो 4 चक्का वो पॉलिश मरवा के मंजूर बा। का पलटू चा पलट गेलो का बात में रहे? 50,000 रुपया एगो साइकिल 5 लाख मांगत रहे, तोरा उतना का औकात हव? औकात खोए तरे बेटा के हमरा सरकारी नौकरी लागल बा, सरकारी 50,000 में चाहत रहे कि हम शादी कर ली। आया एगो साइकिल 5 लाख रुपया रउआ लोगन के हगे के बता हगी तो 5 लाख रुपया एगो 4 चक्का केहू या हक के जाई। तो हगवाऊ हमनी के इतना दम नहीं के हगेला का मुतन बुगो कैसन छेछरा कुटुम लगेले आ देले बुगो। रुकी काहे खिसियाता नहीं? खिसियाए वाला बातें बा बुगो, इतना पैसा तो हमनी तीनों बापू डालम तो हमनी के पैसा ना होई। का बोलत नहीं बाबूजी? तू सटिया गेल बड़ा लागत। तो ई सठियाए वाला बुगो बातें बोलता तोहनी के चलते तो हम केनहू बोलियो ना पाइले। हाँ तो जाई भाग यहाँ से, बेटा के सरकारी नौकरी बा सरकारी, इतना रुपया केहू से हगवा ले। भागो यहाँ से। तो हगवा अपना दूरा पर हम जाता नहीं। हाँ तो जो जाता नहीं हमनी के तो जो ना अगला घर से सोच समझ के लिए आइए। 50,000 में शादी करियन सरा हूँ, गार लेत रहे नींद परत रहे। का पलटू चा तोहर तो चाल देख के हमर काल्हे से झोंकरल बा। साला कहता नहीं चिराने का है बोले ना। हई का पिए तर? चाय जग में के चाय पिए लई हो? बेटा के हमरा सरकारी नौकरी बा सरकारी, हम तो साला बाल्टियों में पिए लागम। एगो मछली फसैले बानी,
अच्छा खासा पैसा दी नौकरी तो कहते बुलाई। बोलावा कोनो दिक्कत नहीं है। ये बानी लड़का के बाबू। प्रणाम। हाँ खुश रहा खुश रहा। तो पलटू चा ई बारन विधायक जी। विधायक जी पलटू चा तू शायद गलत सोचता रहा, इनका नाम बा विधायक राम। हाँ प्रधानमंत्री रख लेती, राष्ट्रपति रख लेती, मुख्यमंत्री रख लेती। हाँ तब प्रधानमंत्री जी और पता बा नु हमारा बेटा के सरकारी नौकरी बा। तब मुतन तो बता ही हुई मांग कितना बा। हाँ हाँ मांग तो पते बा, मुतन सब बात एक एक बात विशेष बतेलन ह। लेकिन एक बार हमरा बेटी के देखी, एकदम सनी लियोन खानी बिया। हाँ तब तो ये पूरा घर भर संभालिए ली। काहे ना, का संभारे के बा? काम काज। हाँ, अरे हमरा बेटी में पूरा 76 गुण बा। अच्छा हाँ तो अब मांग के बात हो जाओ। एक बार लड़का के बुला दी, तनी देख ली, दोनों बेकत मिल ली। अपन आज के जमाना चेंज हो गइल बा नु, तनी सोच समझ के लोग अपना में लड़का लड़की मिल लेवेला। ताज हाँ हाँ ठीक कहता ना। चुमुक ए चुमुक साला का सटल बा। चुमुक सा लागत लजाता ओके हम लेके आवत। रे ससुरा चुमुकुआ रे, तोरा के चिरा दिन सुनात नहीं कि मेहमान बैठल बन दूरा पर। तैयारी होत रहली का? तैयारी होत रहनी है। बढ़िया से पाउडर लगा ले। हाँ लगा लेनी। तोरा उजर लौके के चाहिए। हाँ लगाता नहीं, ठीक लगाता नहीं। खूब बढ़िया लागत। साला हम कड़िया बढ़ले नहीं खे, एक मतारी गोरे रहे। साला ई कड़िया भेल कैसे? कभी साला एक मतारी पर शक लागल है हमरा। चल तो देखी रहो लोगन लइका सामने बा। का भेल, का सोचत रहे लोगन? लड़का तो पसंद बा हमनी के, अच्छा लेकिन तनी हमर बड़ बेटा बारन, घर परिवार के उहे करता धरता बारन, त आवत रहन त बबुआ उहो देख लिहन। ओकरा बाद फिर लेन देन के बात होई। तब तक ले लड़का लड़की के जमाना चेंज बा, तो दे देवल जाओ तनका देर टाइम ई लोग के। जा बेटी जा। सुंदर फसाली है। भाऊजी मैंने सुना था साइड में आवता लइकवा कितना करिया कुछ कुछ बा। ये तो करिए नु बा, बाकी ई नहीं देखत कि ओकरा सरकारी नौकरी बा। बेटी अपन राज करी, पर्वतिया के तनको दिक्कत ना हुई। अच्छा चलो ठीक बा। हाँ कहल जाओ। हाँ तो बड़का बेटा आइए गेलन, लेन देन के बात हो जाओ। हाँ तो 2 लाख रुपया आ एगो छाकरा। 2 लाख? अच्छा करा के कहला करा हुआ के? मुतन बाबू कहला ना। मुतन बाबू के बाप के शादी बा। 2 लाख रुपया छकरा, 5 लाख रुपया एगो 4 चक्का हगे के बा हगी। ए महाराज काहे इतना रो उलंग बोलतनी? कथी के घमंड बरौरा? बेटा के हमरा सरकारी नौकरी बा, ऐसा लड़का मिली रहुआ कहीं? हैं हमर लड़का बहुत तेज बा, लाखों में एक बा। ए महाराज कथी में रोर बेटा तेज बा? हमरा बेटा से तेज बा का रोर बेटा? हाँ काथी काथी में तेज बा रोर बेटा? आइस भैंस खेले में तेज बा। हाँ दोलापाती खेले में तेज बा। हाँ भाई बैट बॉल खेले में तेज बा। हाँ इहू में तेज बा, सब चीज में तेज बा। हाँ सब चीज में तेज बा। कार मरवाओ में तेज बा। भाग रे साला, तू है तेज रे साला। हमर बेटा एमे बुढ़बा के रही। साला बोर आदमी के सामने ऐसा ही बचे जा रे। तू साला हमर बेटा ये संस्कार देले बनी। याद नहीं के बतिया था साला निकल, कोनो काम करे तो काम कर। सब चीज में तेज बा। एमे तेज ना होई हो। हाँ तो हमरा तेज में हो काहू के नहीं खे। जादी जादी लइका फइका बा। हे महाराज ई कोनो तरीका है बोले के? रुक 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 रुक। का रुकी? अरे महाराज लइका रला बोल दिलक नया खून बा। जादी जादी हमनी अपना में बतिया जाओ। हमनी बूढ़ पुरनिया के काम बा, ई सब रिलेशन के काम, ओकरा के भगा दी। बच्चा शांत हो जाए, शांत हो जाए, गुस्सा शांत करी। देखी महाराज बात के समझी, हमनी के बेआदर में इतना पढ़ल लिखल कम लड़की मिली। हमर बेटी पढ़ल बा, बीए ले, सुंदर बा, गोर बुराक बा, नर नक्शा बा, ठीक बा। घर में रह जाई, घर अजोर कर दी। बात के समझी, रौरा के 2 लाख रुपया एगो मोटरसाइकिल दियाई आ एगो बाद में छाखड़ा दे रौरा चलावे खातिर, ठीक बा।
मानी अब यही पर फाइनल करी ठीक बा लड़का से पसंद कर ली ओकरा बाद बोलली ए हमर पटना के पपीता कुछ बोला ना। कथी बोली करिया कर लूठा से तोरे से बियाह करे वाला बानी का स्कूल के चपरासी नु बानी सरकारी। पान बटवाऊ पान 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 बटवाऊ पान काला हौ देखी रोबर बेटवा हमरा बेटिया के लेकर चिपकल बा तो दे बटवाऊ अब पान वाला पानी आ रे पानी आओ आइलू बैठो देखो ना ली रहुआ मुंह मीठा करू आई रहा जारदा करू काम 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 इसका पका जमीन एकदम 1000% पाका आओ महाराज गरम रहा हाँ बताइए